उमेश भाई बो के गरियावे खातिर 100 रुपया मिलल बा। उमेश भाई चाहता नहीं कि गाड़ी ना सुने 200 रुपया जमा करी न तो मैरवा थाना में एप्लीकेशन आ गई बा, हम FIR अब दर्ज कर न तो आके कॉम्प्रोमाइज करी पैसा दे बड़ा बाबू रोक दी है। उमेश भाई के उमेश भाई वो गईली रूस घरवा में जाके गईली सूत तेले उनका नैहर के गधा आवेला उनका के जगह नैहर के गधा आवेला उनका नवा एक दिन गोइल रूस कोठरी में जाके गोइल सूत तिले घूमत बोकाया वेला करा के अरे बोकोई जी लका हो तने भालवा दी त मुकेश बाबू का होई गांधी जी जे पाने खा ले मुकेश कुमार यादव जी गुड्डू बाबू मुकेश यादव कमेटी के सब यादव बाबू लो जे भी बा कमेटी के सब बाबू लो के तरफ से बहुत बहुत सुने के है के धोनी धोनी नो के धोनी हाँ लाइबो हम बोलने वाले हुए धोनी के है धोनी जी सुनी सुनीला धोनिया बाबू गारी तरमौगी के कोतह दुआरी ओई में चले ला टमाटम गारी ओई पर गिरी जी भइले सवारी ओई में हम खाए पूरी तरकारी ओई में हजमू बनावेले दाढ़ी ओई में जादो जी चरावो सयापन पाड़ी आवई में पसी भाई छेबेले ताड़ी ओई में हलवाई बनावे तरकारी ओई में हम चलाई रेल गाड़ी बाहर दुआरी कातना लम्हर पार्किंग बारी ई देखी शादी ब्याह के मनोरंजन हो आ शादी ब्याह एगो ऐसन चीज बजे सब करा के गोरियावल जाला और गाड़ी के बड़ी कीमत होला कितनो मेहरारू गोरिया दिली त लास्ट में ओकर पूर्णावती केंगे करेली सब देखो कितना होशियार बाड़ी सब सात खानदान के गोरिया दिए सब आ जब पूर्णावती होई त का कहिए सब ए गाड़ी के गाड़ी जानी बुझी हो गाड़ी हा प्रेम पियारी ई गाड़ी मिली ओली ना ई गाड़ी मिली कब बिहार के लोग रही तब ननू भाई वो के गरियाओ खाती 500 रुपया मिली भाई बाबू यारे एक कियारी हम सगा पत बोला रे दूसरे कियारी चवरैया साग खोट चलली रे के चलली नानुआ भाई बा भाई उनकर दुन्नु कैसे कहले मां उनकर दुनु हरली गोइल पौआया हो उनकर दुनु हरली गोइल पौआया हो लाला बोलिए सबकरा मेहरारू की जय अब ने मोटरी के गाना के आइल फरमाए सीढ़ी में काहे गौने काहे
कने भाता रखले बनी ना जी माने कहे के मतलब जे मेहरारू के ना मारे के अच्छा जेकर भी शादी बोल बा जेकर नइखे बोल बांठा के तो कोनो बाते नहीं के हाय हाय सब उहे पार्टी है हां हां के कर इनकरा दू गो ना चार गो है सत इनकर में कौन माने बूता लागल बा वो अपन व्यवस्था को के आई होई हाय इतना हमार बाबू लो बा ई सब बांठा आश्रम हो हां जी वही में हमू बनी ना तू नहीं कह का है तू डंटा आश्रम में बड़ो जेकर शादी भइल बा ओकरा से निवेदन बा कृपया अपने औरत को न मारे औरत के प्रेम से बोलल जाला जब भी घर में जाई जेकर शादी ने बोले सुन ले जेकर होखे वाला वो सुन ले सचेत रहे के बा ना तरह दी के मुआई काट कुट के चल दी पता ना लगी जे मुस कटला से कि बिलाई कटला से जेकर नइखे भइल उ तयौरी आजाद तो उहे बा मन कर तो पतल में खाई ना त फेंक के दोसर पतल लेके उ त मजबूर बाड़े जो ओइ थरे में खइबा के त खाना त उपास रहो उ त आजाद बाटा ठीक नहीं के हो लिया ले आ हैं आ जेकर नइखे भइल नु उ आलू के तरकारी ना खाला का खाला ज्यादा गोभी ऐसे वीरेंद्र पड़ी उहो के गरिया के बा तो वहां के त हमर मित्र अंबानी उनके मेहरारू के मोरा पीछुवरिया मोरा पीछुवरिया अरे छिचली गड़हिया महाराजा ई हम न की कह के कहता मुकेश जी हां गुड्डू बबुआ आहा कि हमरा पीछुवरिया अरे छिचली गड़हिया महाराजा वहां के हां ओई में हमर भैंसा ना महाराजा ओई में हमर भैंसा ना महाराजा बारे करे स्नान गइली के वीरेंद्र भाई बो महाराजा तले भैंसा दे लसिंगिया भिराय महाराजा भैंसा दे लसिंगिया भिराय महाराजा बारे धावला धूपल गइली अरे मुकेश जी के लगवा महाराजा मुकेश बाबू का भइल गुड्डू जी के भैंसा सिंह दुके न कहो वहाँ के कनी एक सरे कराओ हां अब का करी मैं मुकेशो जी मजबूर हो गई हां तल सिंह गइल भीतरी समाय महाराज एक सरे में आ रहा है कि किस के तरफ से भाग रहा है अनेक प्रकार से माई बहन लोग बड़ी आनंद आवेला अब मोटरी के गाना एगो मर्द में रारू के झगड़ा